उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि खौरांमेल उदालगुरि जिल्लानि मोनब्रै विधानसभा बियाबनि सुबुं सानखो आयदायाव खौरांमेल मोनब्रै विधानसभा बियाबनि सुबुं सानखो गासै 6,93,948 सिगाङाव गासै 7,93,598 भटार दंमोन दासान्दि गासै 1,09,750 भटार खमायबाय भटार खमायनायनि गुबै जाहोनफोरानो जादों थैनाय खनसेनि बारा मुं थानाय आरो थावनि सोलायनाय होननानै जिल्ला बेंगिरिया खौरांमेलाव फोरमायो 45 नं भेरगाव विधानसभा बियाबाव गासै 1,60,187 भटार दं 46 नं उदालगुरि विधानसभा बियाबाव 1,99,206 भटार दं 47 नं माजबाद विधानसभा बियाबाव 1,85,516 भटार दं दासान्दि 48 नं टंला विधानसभा बियाबाव 1,79,941 भटारफोर दं होननानै फोरमायबाय जिल्ला बेंगिरिया ওদালগুৰি জিলাৰ কাৰণে আজি 10 ফেব্ৰুৱাৰী তাৰিখে 4টা সমষ্টিৰ ফাইনেল ৰোল আজি প্ৰকাশ কৰা হৈছে আৰু ফাইনেল ৰোলত আমাৰ ভোটাৰটো এনেকুৱা হ'ব যে ভেৰগাঁও এছেম্বলি কনষ্টিটুৱেঞ্চিত আমাৰ 1,60,187টা ইলেক্টৰ থাকিব তাৰপিছত উদালগুৰি এছেম্বলি কনষ্টিটুৱেঞ্চিত 1,69,206টা থাকিব মাজবাট এছেম্বলি কনষ্টিটুৱেঞ্চিত 1,85,514টা থাকিব আৰু টংলা এছেম্বলি কনষ্টিটুৱেঞ্চিত 1,79,971টা ইলেক্টৰেল থাকিব